नमस्कार साथियों, तोहनी सबके ई गलवतिया चैनलवा में स्वागत हको। आज तोहनी सबके एगो ढेर पुरान गलवात सुनावे ले जा रहल है। ढेर दिन पहले एगो जंगला में एगो नदिया के अकेरी में एगो बहुत बड़ा गाछ रहे। उ गाछा पर ढेर सन चिराय रहो हल, तोता, मैना, गौरैया और कुछ कबूतरों भी रहो हल। सब अपन अपन छोटे गो खोथा बना के रहो हल। दिन भर वो खाए खोजे खातिर उड़ते रहो हल और फिर संझिया के सब चहचहते चहचहते अपन अपन खोथवा में घूर के चला हल। उस सब के जीवन ऐसा ही सादा सपेटा चलो हल और ओखनी सब मेहनती भी हले, अनुशासन में भी रहो हले। समय पर काम करना, समय पर खाना खोजना और समय पर अपन अपन खोथवा में वापस घूम घाम के चलाना। एक दिन की होले कि आसमान में पूरा कारे कारे बदरा एकदम घेर लेलके और ठंडा ठंडा हवा चलो लगले और फिर थोड़े देर के बाद ही में पूरा मूसलाधार बूना पड़ो लगले। उ गाछा के डढ़िया एकदम झूमो लगले। वहे गाछा के नीचे कुछ बंदरन के झुंड बैठल रहे। बूना इतना जोर से परिये रहले ह कि उ सब बंदरन सब भींज गेल है और जखने ठंडा ठंडा हवा जब मारे ने तो ओखनी सब कपो लगे। वो सब बंदरन ठंडवा से बचे खातिर गाछा के डंगुरिया के अखबार के पकड़ले रहे और कोई कोई बंदरन ठंडवा से बचे खातिर उकर के बैठल रहे। लेकिन ऐसन शीतलहरी चलिए रहले हल कि ओखनी अपन कपिया रोको नहीं सक रहा। पूरा सब थर थर कांपे और इधर गाछा के ऊपर में सब चिड़ैयन अपन खोथवा में नुकाल रहे। ओखनी सब अपन छोटकन बचवन के अपन पखिया से पूरा झाँप के रखले रहे। खोथवा के भीतर ई बुना वाला ठंडवा ओखनी के बहुत कम लग रहा है। चिड़ैयन बंदरन के देख रहा है कि ठंडवा से एकदम थर थर काँप रहा है। ई सब देख के एगो बुढ़वा तोतवा के माया लग गए और ऊ बंदरन तर आके बोललकै, हे भाई बंदरन, तोहनी तो हमनियों से बहुत शक्तिशाली ही, तोहनी के हाथ हो, गोड़ हो, बुद्धि हो, तैयो तोहनी सब ई बुना वाला पनिया में भीज रहनी है। हमनी के देखी तो हमनी तो खाली अपन छोटे गो चोंचवा से घास फूस जोड़ के और खोथा बना लिए। तो हनियों सब कुछ मेहनत करती हल तो ई ठंडवा वाला पनिया से बचती हल कि नहीं। तखनिए गौरैवा चिड़ैयों आके बोलो लगले कि हमनी के देखी, हमनी तो तनी गो ही, लेकिन समैया रहते अपन अपन घर बना ले ही। अब तोहनी सब सारा दिन इधर उधर मटर गश्ती मारते रहो और खूब मस्ती करो ही और अब ठंडवा में कप रहनी है, कैसन लग रहा लो है, लाज नहीं लग हो तोहनी के। चिड़ैयन के बतिया सुन के बंदरन के भीतर में तो पूरा एकदम अगिया लगो लगले और फिर एगो बड़का बंदरा गोसवा में बोललकै, अगे चोंचवा वाली फूद की चिड़ैया, हमनी के तू सिखावो ही गे, हम तोहनी से बड़ा ही है, ताकतवर ही है, ई सब बतिया तोहनी के सिखावे के जरूरत नहीं हो, एकदम मुँह बंद करके चुपचाप पड़ल रहा। तखने आरो एगो बंदरा बोलल कि ये बड़का भैया, जब तक बुना पड़ते रहतो ई चिड़ैयन हमनी के उपदेश देते रहतो, बुना छूटे देही तब हम एखानी के देखेबै के केकरा सिखाबो है। ई बंदरा के बतिया सुन के चिड़ैयन एकदम सकदम हो गए। अब ओखनी सब समझो लगले कि ई सब बुड़बकवन के उपदेश देवे से कोई लाभ नहीं होते। अब फिर की होले, कुछ देर के बाद में बुना तो छूट गए, बदरो भी हटो लगले, हवा तो जरूर ठंडा ठंडा रहा और गाछा से टप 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 करके पतवा वाला पनिया गिर रहा है। लेकिन बंदरन के भीतर गोसवा के अगिया जल रहा है और सब बंदरन गाछा पर खूब तेजी से चढ़ो लगले, एक डढ़िया से दूसर डढ़िया पर कूदो लगले। फिर ओखनी सब जे कैलकै। वो बहुत भयानक हले। ओखनी सब सब खोथवन के तोड़ दलके। जे घास फूस से खोथवा बनैले रहे उ सब उखाड़ पखाड़ के फेंक दलके और जितना खोथवा में अंडवा हले सब नीचे फेंक देवे गेलथिन। चिड़ैयन तो चा चा करके पूरा जंगला गूंज उठल, लेकिन ओखनी पर बंदरन के कोई माया नहीं अइले। वो इधर उधर सब चिड़ैयन उड़ो लगले, लेकिन फिर भी बंदरन के गोसवा एकदम निकमले। और फिर थोड़े देरी में वो गाछा पर जितना खोथा बनल रहे सब खत्म कर देवे। संझिया होले तो आसमान में फेन से बदरा घेर लेलकै और फिर ठंडा ठंडा हवा चलो लगा। चिड़ैयन ओहे ठंडवा हवा में कपते कपते नदिया के किनारे सब बैठ जात गेलथिन। उ सब के बचवन के अंडवन सब नष्ट हो गए हल, सब खत्म हो गए हल और उ सब के घर सब उजड़ गए हल। तखने एगो बुढ़िया मैनवा कानते कानते बोलो लगले, हमन तो खाली भलाई के लिए कहलिए हल, केकरो मेहनत के सलाह देवे से ई कि हमनी के बहुत बड़ा अपराध हो गले हल। लेकिन बुड़बकवा और अहंकारियन अदमियन भलाई के बदला हर समय बुराई से दे। और एगो चिड़ैया बोलो लगल, अब समझ अलो कि हमनी के बिना मांगे सलाह नहीं देवे के चाहिए, भले ही सामने वाला दुख में काहे नहीं रहे। जब तक वो सुने के लिए तैयार नहीं होवो तब तक हमनी के चुप रहना ही अच्छा है। तो साथियों, ई गलवतिया से हमनी के ई सीखे के मिलो है कि बुड़बक आदमी के उपदेश देना ही बेकार है और वो सलाह के मूल्य नहीं समझो है, बल्कि उस सलाह से ओकरा अपमान लगो है। भलाई करे के समय भी हमनी के समझदारी से काम लेवे के चाहिए, काहे कि हर आदमी सुने के और सीखे के लिए तैयार नहीं रहो है। एकरे बोलो है बलजोबरी सिंदूर कंचप्पड़ में। साथियों, आशा है कि ई गलवतिया तोहनी के बहुत अच्छा लगलो हो। तो सुनते रहिए गलवात, गांव के बोली दिल के बात। धन्यवाद। बिहार के आंचलिक भाषा में यह कहानी अगर आपको अच्छी लगी हो तो इस चैनल को सब्सक्राइब करें और दोस्तों के साथ शेयर करें और अगली कहानी के लिए इंतजार करें। धन्यवाद।